सरकारी नौकरी, हमर पियवा करेला सरकारी नौकरी। दिनेश लाल यादव निरहुआ यानी जुगली स्टार के आज से 1 महीना पहले एगो पोस्टर रिलीज होला, एगो ट्रेलर रिलीज होला मूवी के, जौने मूवी के नाम रहेला मंडप। भाइयों ई मंडप जोन मूवी बा ई दहेज के ऊपर बनावल गईल बा। अभी पूरा फिल्म जो रिलीज ना भल बा, लेकिन मंडप फिल्म का धीरे धीरे गाना एकाध रिलीज हो रहा बा। भाइयों वही मन से एगो बहुत ही बढ़िया गाना लॉन्च भैल बा जेकर नाम बा सरकारी नौकरी। हमर पियवा करेला सरकारी नौकरी, हमर पियवा करेला सरकारी नौकरी। हाँ भाई सरकारी नौकरी जे मन से 3 गो औरत हई और दिनेश भैया अकेले हमें दिनेश ने नाच नाच के सरकारी नौकरी के मन बखान कइल गईल बा। भाइयों आप लोग जानते बा कि गांव जवार में जेकरे पास सरकारी नौकरी बा ओके मेहरारू और मान सम्मान बहुत टंच मिलेला। ये बड़ी अच्छी बात कही आप। अब भाइयों बात कर जाइए गाना के बोल के सिंगर के बा, कब लॉन्च भैल, कितना व्यूज बा, सब बताई यही वीडियो में बन रही वीडियो के अंत तक। भाइयों बात कर लिए सिंगर एमन के बा। भाइयों सिंगर एमन प्रियंका सिंह है। हाँ भाई प्रियंका सिंह है। अब मंडप फिल्म का ई सॉन्ग बा और SRK म्यूजिक से ई सॉन्ग रिलीज भइल बा। हाँ भाई SRK म्यूजिक से ई सॉन्ग रिलीज भइल बा। एमन भाई स्टार कास्ट का बात करिए तो दिनेश लाल यादव थे प्लस अमरपाली दुबे भी हैं। अब भाइयों ई गाना एक दिन में, हाँ मात्र एक दिन में 99,000 व्यूज क्रॉस कर गईल बा। अब भाई देखल जाला ई गाना का गुल खिलावेला, लेकिन भाइयों गाना गुल खिलावे चाहे न गुल खिलावे, लेकिन फिल्मिया तो गुल खिलेबे करी। कैसे कि फिल्मिया का ट्रेलर हालत बहुत धमाकेदार रहा है। और आप लोग ये गाना का अगर देखले हो तो, अगर ना देखले हो तो, या जाके देखने के बाद बताएं कि गाना कैसन बा। लेकिन भाई हमरे हिसाब में ये गाना बहुत बेस्ट बा, एकदम पारिवारिक गाना बा। अश्लीलता का तेम को तो नामो निशान ना बा। जैसन कि आप लोग जानत हैं दिनेश भैया का फिल्म हो चाहे गाना हो चाहे कुछ भी हो, आप कहीं भी परिवार में बैठ के एंजॉय कर सकीला। भाइयों ई रोल सॉन्ग आप लोग बताएं कि सॉन्ग कैसन रहल। वीडियो भी जाके देखी और मिलत अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम।